आ ले, मैं न्यू कह दूं, इसते तो अच्छा मेरा बेटा, मेरे पे देख्या कोनी जांदा। घर के भी न्यू कहण लाग रहे सैं, इसते तो अच्छा ठा ले नी। तो खूब सारे बिक गए, उसका क्या कर जुगाड़ रह गया बेचारा। सारे लैटरिन बाथरूम सारे दिहाड़े भरे सैं। बिगानी जाई भी दुख पावै, इसके बालक भी दुख पावैं। हम नानी तो तब तो बैठे बैठे रोवां, मैं सिराणा बैठे रहूं, ये पांच जन बैठे रहेगा। 45 से 60 लाख रुपये लागेंगे इंडिया में, तो हो कोनी वो भी। गुर्दा दिया गया। बेटी ताईं दिया था और इसके बाबू ने बेटा ने दिया था। हट्टा कट्टा झोट्टा बरगा छोरा था जमा, कंधा कुआंधा ब्योंत भी था सुथरा, सारा काम धाम सही था, लेकिन एक ये इस बीमारी ने आज खूड भी कोन छोड़्या भाई, पैर धरण जोगा। तेज मीडिया देखण आले सारे दर्शकां ने अमित संधू की तरफ तै राम राम। दोस्तों, आज हम मौजूद हैं गांव डाटा हिसार के अंदर। दोस्तों, आज हम यहाँ पर पहुंचे हैं एक दुखी माता पिता के पास, जो मतलब सुबह से लेकर शाम तक रोने लग रहा है भाई, क्योंकि उनका जो लड़का है, उनकी जिंदगी की डोर है, वो उनका स्यामी हाथां तै छूटण लाग रही है। एक उसके भाई का गंभीर बीमारी हो रही है भाई। तो चलो, आज आपने उन तै रूबरू करावांगे, क्योंकि इस भाई का जो यह बीमारी है, 2015 तै है। तो भाई, आप देख सको हो, यो है भाई बबलू, जिसके या किडनी की दिक्कत हो रही है। लगभग 10 साल हो गए भाई। 10 साल तक या दिक्कत हो रही है इस भाई के। चलो भाई, माता जी से बातचीत करांगे। माता जी, जो भाई के दिक्कत हो रही है, या कद उभरी थी? परिवार में पहला किसको हुई थी? बेबे को हुई थी पहला, बड़ी बेबे। कद हुई थी? ये तो मन्ने कोनी, ये बताऊंगी क्या मैं, ये कौन सा महीना, कौन सी तारीख, मन्ने ज्ञान तो कोनी बेटा इतना दिमाग में। कद हुई थी भाई? बेबे का 2007-8 के साल में बेरा पट्या था, जुकर न्यू कोन बेरा पट्या, उस टाइम पे भी किडनी में दिक्कत हुई थी कि। अच्छा। पहले दिक्कत हो गई थी शरीर में। हाँ। सर में दर्द होना उसका बहुत ज्यादा तेज होया करता। फिर यूं हॉस्पिटल में लेके गए, फिर कड़ियां तो दवाई नहीं लागी, तो आप ये सारा इलाज करण की सोचा, इनका सैणा का भी लेके गए, इसी जगह कोनी छोड़ी, में हमने को वह दिखाई नहीं हो। तो फिर बाद में पता चला कि इसका तो किडनी की दिक्कत है। फिर उसमें ट्रांसप्लांट होया करा है किडनी। एक डोनर चाहिए है, तो उसका ट्रांसप्लांट करवाया था 2010 में। तो वो ठीक हो गई थी 2010 में? हाँ, उस बार ठीक हो गई थी, उसमें मेरी माँ ने दी थी किडनी। अच्छा। और उसका फिर 10 ही महीने चली वो। उसका इन्फेक्शन फैल गया शरीर में, क्योंकि उस टाइम पर डॉक्टर ने बताया कोनी, वै साफ सफाई रखनी हो है, ये करना हो है, दाऊ सर टाइम पर टैबलेट लेनी हो इसमें। आज सुबह 10 बजे एक गोली ली, 9 बजे ली है, जो अगले दिन भी उसे टाइम पर लेनी हो है। तो ये चीजें डॉक्टर ने म्हारे ताईं बताई नहीं थी, या उस टाइम पर वो डॉक्टर गलत चुन लिया था हमने, ऑपरेशन वाला जो भी था। ये मतलब सही बातें नहीं बताई आपको? हाँ, उसका बस 10 ही महीने में उसकी डेथ हो गई थी। सारा शरीर में इन्फेक्शन फैल गया था, ना वो कंट्रोल होया। अच्छा। फिर 2015 में मेरा दिक्कत होगी। फिर मैंने अल्ट्रासाउंड करवाया, जब मेरा पता चला कि भाई किडनी की दिक्कत है। मैंने देसी दवाई ले के मैं सोचा भाई आराम हो जाए, कई जगह दावे करे नहीं भाई हमें फर्क कर दिया। हाँ, एक आधी जगह किसी की किस्मत अच्छी होई भी थी और कैंसर कुंसर के मरीज भी ठीक होए थे। मेरे कोनी, दूनी दिक्कत हो गई, जो 10% किडनी बच रही थी नी, वो भी खत्म हो गई। फिर डॉक्टर ने लास्ट ऑप्शन है, भाई आप ऑपरेशन करवाओ। तो फिर जो उस टाइम पे मैंने ऑपरेशन करवाया था, जब पिताजी ने दी थी किडनी, तो इसमें खर्चा इतना आवा है, जो जमीन पहले तो सिस्टर का लग गई थी, उससे पहले वो सारा हॉस्पिटल में सारा दिखा ली थी, बाद में फिर मेरे को यही दिक्कत आ गई, फिर जमीन बेचनी पड़ी। और इसमें बाद में भी टैबलेट दवाई बहुत महंगी चाले, एक साल तक तो बहुत महंगी चाले, और बाद में बंद कोनी होंदी इसकी दवाई। फिर न्यू परहेज रखे जाओ जे ठीक हो जाए इसमें। फिर मेरा दोबारा फिर एंटीबॉडी बनने लगी 2019 में। वो दिक्कत आने लगी, फिर कंट्रोल कर दी थी इंजेक्शन वगैरह। हाँ, आजकल तो सुविधा ज़्यादा चल रही है। फिर ये दोबारा फिर दिक्कत कंट्रोल तै बाहर होगी। 3 महीने हो गए डायलिसिस करवांदा नै। अच्छा। इब इन्फेक्शन फैल रहा शरीर में, जैसे स्वेलिंग हो गई है इनको गर्दन में को। इब डॉक्टर ने कहा, "ये कंट्रोल तो कर देंगे, 1 महीना लगेगा। फिर उसके बाद ऑपरेशन करवाना पड़ेगा। अगर ऑपरेशन नहीं करवाया, पहले स्वेलिंग होगी नी दोबारा से, या कंट्रोल नहीं होगी," बोला म्हारे पे। अच्छा। हाँ, और ये दर्द सहन होंदा कोनी, इतना दर्द हो जब डायलिसिस करवाओ नी, नॉर्मल में तो हो कोनी, जब इन्फेक्शन हो रहा हो ना शरीर में, जब घरक्यां का भी देख्या जांदा, घर के भी न्यू कहण लाग जे, "भाई, इसतै तो अच्छा ठा ले नी।" मैं कह दूं, दर्द है। इसतै तो अच्छा ठा ले, मैं न्यू कह दूं, इसतै तो अच्छा मेरे बेटा, मेरे पे देख्या कोनी जांदा, इतनी बेहालत हो सै मेरे बेटे। तो माता जी, कोई उम्मीद कोनी रह रही के भाई ठीक हो सके? उम्मीद तो बेटा इब किमे पल्ले तो कोनी रह रहा, उम्मीद तो जद करां। उम्मीद तो बीच का किमे गुर्दा चढ़ेगा जद बात बने। इब और उम्मीद क्यां की रह तो कोनी रही। करां के इब, इलाज के करां? ये सब किमे लुटा दिया, इब रह तो कोनी रहा किमे पल्ले। कितना खर्चा आ लिया इब तक? बहुत घणा खर्चा आ गया बेटा, खर्चा ही तो पूछे ना, खर्चा तो बहुत दिन हो गए। 3 साल पहला तो बेबे उए बीमार रही सै, हमने पाछे न्यू बेरा पट्या भाई इसकी किडनी की दिक्कत सै, तो हमने धूणा तो पहला ही धुप गया था। अर इब इसके अटके किडनी चढ़वाई जब जमा ए धूणा धुप गया। फिर बाग दबा के हमने इसके चढ़वा दी थी, दवाई भी बहुत महंगी आया करती इसकी। हैं, महीना दिन यो जाया करता, महीना दिन चेक बण्या करते सारे। इब इतना इतना रुपया ल्यावां कड़े तै बेटा, हैं? इब सब किमे बर्बाद हो गया, इब के करां? इब कुछ पल्ले तो कोनी रहा। कितने भाई बहन हैं? ये दो भाई सैं, और एक वा बहन मर गई, एक छोटी बेबे है, उसके छोटे छोटे बच्चे हैं, वा ना उसकी किडनी इनमें मिली, खून खान मैच कोनी हुंदा, ना भाई का मैच हुंदा, भाई भी टेंशन में रहो है, इसने ठाई फिर हांडै भाणजा ये दोहता, और वो भाई खुद इसका ठाई ठाई हांडै सै। ये हांडै बेचारा, और कौन करे, दूसरा कौन हांडै बेटा? हैं? उसका भी इतना को जुगाड़ कोनी, जो खुद सारे बिक गए, उसका क्यां का जुगाड़ रह गया बेचारा का? अच्छा, सारी जो जमीन थी वो सारी बिक ली? हाँ, इसका नाम की सारी जा ली, इसका रह गया खुड भी। हैं? और वो भी बेचारा आपका रोजगार न्यू मिन्नत सिन्नत करके अपना ले सै, बादां नै ले लुआ के काम चला रहा सै। भाई, म्हारा भी सहारा लावै सै, हमने भी देवै खाण पीण। जो आपकी जो बड़ी लड़की थी जो गुजर चुकी है, आपने उनकी किडनी दी थी उनने? हाँ, मैंने किडनी दी थी। हाँ, 10 ए महीन्यां में खराब हो गई थी इसकी। जद न्यू बेरा कोनी था, इतनी सुविधा कोनी थी, ना डॉक्टर ने न्यू बताया भाई साफ सफाई का ध्यान राखियो। ये मैं तो आप खुद वो जख्मैल होगी, क्यों मेरा डोनर होगी मैं, तो मैं उसकी कुकर संभाल करूँ। ये वा ओड़े छोड़नी पड़ी ससुराड़ में, ओड़े इतना ध्यान कोनी दिया उनने, उनने ना ज्ञान था भाई, यो काम न्यू करना, साफ सफाई का, लैटरिन बाथरूम ना डॉक्टर ने बताए न्यारे करवाण के। ये भाई की तो हमने बहुत सुविधा करी सै, बहुत साफ सफाई करी सै, न्यारे लैटरिन बाथरूम सारे दिहाड़े भरे सै। फिर ये तो हम आखिरी पाएगी बेटा, ये म्हारे पर पल्ले कोनी रहा कुछ। अच्छा, जो किडनी की सुणदे आए हैं, पे वा को ऐब करे, दारू पीवे, नशा करे किसी प्रकार का, तो उसकी किडनी फेल होया करे। क्यों भाई, कोई मैंने नशा पता? कोनी होवे। उसकी कोनी होंदी, बिना नशा करनी है क्यों सै भाई? बेटी की नशा करे थी नी, बेटा मेरा कदे चाह भी कोनी पिया करदा। दारू को तो हाथ ए कड़े लावै था, हुक्का, बीड़ी, चाह, कोई मतलब कोनी, जमा पहलवान था मेरा तो बेटा। हाँ। ये तो वा बात साची होगी, वा नशा करणी है और उनका तो सुई भी कोनी लागदी। अर जो सा सही रवे है सिद्धांता पे, उसके सारी चोट पेट बंडा हो। हाँ, ना कोई बेफालतू किसी गैल बोलना, सुथरा बोलना, काका ताऊ ना काका ताऊ कहना, जमा सुथरा बोलना, सुथरा बुहार। मेरे बेटे बरगे बेटे किसे के भी कोनी। अच्छा, जो बबलू भाई, इसकी शादी भी हो रही? हैं? शादी हो रही? कुंवारा सै। बबलू भाई बीए में पढ़ते पढ़ते की दिक्कत हुई थी। अच्छा। हाँ, जद लग तो इसकी उम्र ही कोनी हुई थी इतनी शादी की तो। अरे फिर या किडनी चढ़वा पाछले कहनी है तो बेटा कह दे हैं, शादी कर दो, फलाना कर दो। इनने कह दिया था, मेरा तो आपे का पेट भर जाएगा, वो तेरा, मेरे तो दवाई बहुत घणी आवै सै। मैं किसके बच्चे पालूंगा? मैं आप ठीक रह जाऊंगा, आए को तेरी सै। कई दिन तो मेरे भी न्यू होई, जब तेरा बेटा कुंवारा रह गया, मन्ने भी न्यू टेंशन सी होंदी। ये मेरे फिर न्यू होगी थी ना, तेरा बेटा ठीक रह जाएगा, वाए पूछ। ये बेटा है, मैं न्यू कह दूं, ब्याह कर दिया तो हम जमाए मर गए थे, हम क्या गल पाला बालकां ने, हैं? वा बिगानी जाई भी दुख पावै, इसके बालक भी दुख पावै, मन्ने गाल मिलै। बेटा ने तो शादी भी कोन कराई, बेटा ने तो क्या का ऐब भी कोन करया, बेटा ने कोई गाम में न्यू कहनी है, इसा भाग आला बेटा। और फिर भी बेटे से तो ये कहानी बन रही सै, समझ में कहानी कोनी आंदी। बेटा इसका इतना बुखार चढ़ा है ने, म्हारे पर देख्या कोनी जांदा, इतनी हालत खराब हो जाए। हम नानी तो बैठे बैठे रोवां, मैं सिरहाणे बैठे रहूं, ये पांजण बैठे रहेगा, सारा बर्फ में डबो डबो के इसके सारे बिछौने भी, खेस भी, सारा भी भीज जाएगा यो। फिर इसके जमा मौसम में मन करे डायलिसिस करा के आओ नी, जद ताप चढ़े है नी, तो मन करे रात ने 11 बजे, 12 बजे ताप उतरे, जद हम इसके लत्ते बदलावां, इसने मौसम में आके, जद इसका पूंजा पांजी करां। इतनी हालत खराब हो जाए बेटा, म्हारे पर देखी भी कोनी जांदी। अच्छा, 2016 में जो इलाज होया था, जो गुर्दा दिया गया, तो किसने दिया था यार? इसका बाबू ने दिया था, इसका पापा ने। मतलब 2010 में आपने अपनी लड़की ती गुर्दा दिया था और ताऊ ने बबलू ती दिया था। हाँ। मन्ने बेटी ताईं दिया था और इसके बाबू ने बेटा ने दिया था। हाँ। तो भाई देखो, परिवार में जो पहला बड़ी बहन है, उसके दिक्कत हुई थी, तो ताई जी है, उन्होंने अपना गुर्दा उनकी दान दे दिया था, मतलब उनका चढ़ा दिया था, ऑपरेशन हो गया था सक्सेसफुल। लेकिन सुविधाओं की कमी के कारण है जो 10 महीने बाद उनकी डेथ हो गई। तो उसके बाद जो बबलू भाई है, 2015 में इसके वह दिक्कत उभर के आ गई, बीए के सेकंड ईयर में पढ़्या करता, तो सेम हालात पैदा होगी, भाई गुर्दा चाहिए। तो उस टाइम पे इनके पिताजी तैयार हो गए गुर्दा देने ने, वो भी ट्रीटमेंट हो गया। लेकिन उसके बाद 2019 में दोबारा वही सिचुएशन पैदा होगी, शरीर में दिक्कत आ गई, वहाँ तो इलाज कराना शुरू कर दिया था। लेकिन इब 2024 में दोबारा वही दिक्कत आई है। तो जो आप फ्रेम में देखण लाग रहे हो, इनका भाणजा है, जो नानी द्योता, जो दोनों मिलके सेवा करण लाग रहे हैं। हाँ भाई, क्या नाम है अपना? सुमित। अच्छा, आपके मामा जी? हाँ, मामा जी। अच्छा, के दिक्कत हो रही है? डॉक्टर ने जो भी बताई है, क्या हालत हो रही है? 2009 में माँ को हुई थी भाई, उस टाइम तो अपना कहंदा कमांदा सुथरा जुगाड़ था। उनका ऑपरेशन करवाया, उस पर सारा कुछ ट्रैक्टर गाड़ी सब कुछ आंदा रहा। 2016 में इनका बेरा पट्या, 15 में, 16 में इनका ट्रांसप्लांट करवा, नाना रेडी हो गया, नाना ने दे दिया गुर्दा, माँ तक नानी ने दिया था। 2016 में जमीन बेचनी पड़ गई ना, फिर 19 में फिर दोबारा वही दिक्कत है कि 4-5 साल बढ़िया चले जमा सही प्रॉपर, परहेज भी बढ़िया रखा करते, इतने परहेज किसी ने रखे भी नहीं भाई। 19 में फिर ट्रीटमेंट इतनी महंगी हुई भाई, उसमें जितना ट्रांसप्लांट पर खर्चा बैठा करे उतना फिर रह गया था। क्यों उस टाइम तो बॉडी कहा करे थी, किडनी कहा करे थी, उसमें स्टेरॉइड और एंटीबॉडी के इंजेक्शन लग गया, तीन चार इंजेक्शन लग गए थे 1.25 लाख लाख के। फिर 4-5 साल प्रॉपर सही वर्क करया भाई, सही परहेज पराजा के कारण। 24 में इसकी जमा डैमेज होगी, इतनी हालत खराब होगी, तो एक पीसीएम की गोली भी नहीं ले सकता है वो। स्टेरॉइड तो घणी दूर की बात होगी। इब डॉक्टरां ने डायलिसिस पे शुरू कर रखा है गुर्दा सारा। इब डॉक्टरां ने इतना इन्फेक्शन बता रखा है, इसका बुखार इतना चढ़ जाए डायलिसिस वाला दिन। लास्ट एक ऑप्शन बताया हुआ है डॉक्टर ने, 45 से 60 लाख रुपये लागेंगे। इंडिया में तो होगा कोनी वो भी, वो होगा ईरान में। पूछा हमने, पूछताछ करी डॉक्टर के द्वारा, और सक्सेसफुल हो सके, 1 मंथ में सर्जरी कर दें, इन्फेक्शन खत्म होगा जद। हाँ। अच्छा, जो गर्दन पे कोई सोई आ रही है, जो वो बाजू है, वो आप देखने लग रहे हैं, उसमें वो ब्लड फ्लो है, वो ज्यादा तेज हो रहा है, उसका क्या कारण है? उसका कारण भाई, किडनी वाले की डायलिसिस करवाओ नहीं, इतनी मोटी मोटी सुई लेके आ रहा हूँ, फिस्टुला बना रखा है, उसमें खून का प्रवाह, ब्लड फ्लो चल रहा है, उसमें इतना ही होया करा भाई। हाँ, और उरे इन्फेक्शन के कारण गांठ हो रही हुआ, इतना तगड़ा बुखार चढ़ रहा है, उठ्या नहीं जाता। तो ये इलाज वो है, ईरान में होगा? इलाज, हाँ, चार देशां के नाम बताए थे जिसमें हमने ठीक लग गया, ईरान में प्रोसेस ठीक सी लग गया, उड़े क्यों अपना रेफरेंस दिया था, उनने हिसार का ही था, वो करवा के भी आया था। इसकी तो एज भी बहुत कम है, उसकी बहुत ज़्यादा एज थी, 45 प्लस एज थी, वो बढ़िया सही खाओ पीओ अपना आराम से घरां बैठा, उसका हमें घरां भी जाके आए थे, बढ़िया सही चलने लग रहा। कितनी एज है? इसकी 32 एज है भाई फिलहाल। 10 साल पहले ऑपरेशन होया जद 22 साल का था। इब जो अपना पल्ला था इनका, वो भी जाता रहा भाई। लास्ट उम्मीद अपना बस कोई बाहर बैठे साथी मदद करना चाहो, अपना कोई समाज सेवी है, जो भी अपने इच्छा अनुसार जो करना चाहो उनकी, चाहे कोई दानी भाई हो किडनी वाला, लेकिन फिर किडनी वो डॉक्टर चढ़ावै कोनी, इंडिया में बैन है, नॉन रिलेटिव की किसी की चढ़ावै कोनी। घरक्यां की भी जद किडनी चढ़ावैं भाई, ब्लड मैच हो, पहली प्रोसेस तो यार, दूसरा उसका डीएनए मैच हो, 80% डीएनए मैच होगा तो ही चढ़ावेंगे, सारे टेस्ट करावेंगे। न्यू कोनी भाई आधार कार्ड में एड्रेस चेंज करवा दिया, भाई बन गया, कागज दिखा दिए, न्यू कोनी। यो सिस्टम भाई। बाहर है, बाहर या चीज बैन कोनी, बाहर सीधे वे डोनर भी आपका ले आवेंगे इस पैकेज में, जिसमें दो अटेंडेंट साथ जावेंगे, वीजा वाजा सब कुछ वे लगवावेंगे। बाहर बात करी एजेंसी में, इतना खर्चा हुआ, इतना खर्चा भाई, इनका जुगाड़ कोनी अपना किमे, या बात है भाई। अच्छा, जो आप देखण लाग रहे हो भाई, बबलू भाई की जो हालात है आज का टाइम, आप देख सको, बाजू पतली हो रही है, गिट्टी पे को स्वेलिंग हो रही है, अंदर जख्म हो रहे हैं, हालात बहुत ज्यादा नाजुक आ रही है भाई। जो अरे कदे भले टाइम में हमारा जमा झोटा बरगा गात होया करता। एक बार भाई वो फोटो दिखा, जिस टाइम या बीमारी हुई थी ना, उस टाइम का ये फोटो है भाई साहब। आप देख के हैरान हो जाओगे कि यो भाई इसा था। भाई बीमारी ने तोड़ रख्या, जमा लास्ट स्टेज पे पहुंचा रख्या है। किडनी का एक बार ऑपरेशन हो लिया, लेकिन वो सक्सेसफुल नहीं हुई, दोबारा मतलब वही चीज उभर के आगी। तो आप देखो भाई, ये फोटो देखो, पूरा गांव में रुक्का पड़्या था भाई इस छोरा का। बात हुआ, गांव गुआंढ में इस बरगा कोई था नहीं। ये देख लो। बस समय समय की बात होया करे, समय पलट गया भाई। कल मतलब ये बीमारी इसी पाछे पड़ गई 2015 तै, जमा खाट में लिटा रख्या भाई। अच्छा, ये थोड़ा बहुत हांड फिर ले, खुद खाणा खा ले, मतलब? खाणा तो हमने खुआणा पड़ा है, हांडण फिरण की तो हिम्मत ही कोनी रहंदी। डायलिसिस में इतना कमजोर आदमी हो जाए है, डायलिसिस भी डॉक्टर ने तीन बता रखी है, इसने ठीक रखणा, तो हमें फिर भी दो ही करवा, दो का भी इसका ब्योंत कोनी रह रहा गात का। अच्छा। हाँ, इन्फेक्शन इतना किसी भी टाइम उल्टी कहाणी है उसका। अच्छा, आपने बात करी थी ट्रीटमेंट की, 45 तै 60 लाख रुपया का पैकेज है। मतलब इसमें के कहवै डॉक्टर, चांस पूरे ठीक होने के? हाँ, इसमें नॉर्मल लाइफ जी सकै आदमी, ऑपरेशन करवाने के बाद एक किडनी पे जी सकै है, उसमें फिर ट्रीटमेंट अपन करवानी पड़ी प्रॉपर। ऑपरेशन करवाए के न्यू कोनी भाई गोली दवाई फिर चल, गोली दवाई फिर भी चल लेंगे, गोली दवाई तो चलती ही रहूंगी भाई। फिर न्यू इसमें सफाई का विशेष ध्यान रखना पड़ा, लैटरिन बाथरूम अपना अलग करवा रखे, पहले ही तो हमने देख रखा, सारा कुछ बढ़िया करवा रखा अपन। मतलब परहेज रखने पड़ेंगे साइड। भाई आप देख सको, एक बार कैमरामैन ने कहूंगा, कमरे में चुकर दे दिखाओ, साफ सफाई देखो, गेट देखो भाई, वो है कोनी गेट अपना जो आम घरां में होया करे, मतलब धूल का कण भी अंदर नहीं आने देंदे हैं। घर का माहौल, खिड़की देखो भाई आप, के मजाल है, कितना आंधी कितना तूफान हो, कुछ भी अंदर आ जाए, सिर्फ और सिर्फ इस भाई की जिंदगी खातर। क्यों? इन्फेक्शन होने लग रहा है इसके अंदर, इन्फेक्शन वाली बात है भाई, अपने हाथ धो के इसके दोहराओगे तो ठीक है, नहीं इसका हो जाएगा। अपना जुकाम है वो भी इसने सेधेगा। तो घरक्यां ने पूरी मतलब छोटी से छोटी चीज के बारीकी ते ध्यान रखना पड़ रहा है। हाँ जी माता जी, आप अपने समाज ते किस तरिया की मतलब मदद मांगना चाहो, के मदद करे समाज इस ताब हो? मदद तो बेटा भी इतना थारे बरग्यां ने बेरा, मैं के बताऊं, जो भाई बताण ये लाग रहे हैं, तो वाही मेरी सलाह है। जो भाणजा बात मेरा दोहता बताण लाग रहा है, ये बात मैं चाहूँ। हैं? और के मदद करां बेटा, के बताऊं बेटा? तामने दिखण लाग रही सै या बात, हालात दिखण लाग रहे हैं भाई के, हालात खराब हो रहे हैं। हैं? ये भी इसका किडनी न्यू कहा करें ऑपरेशन बणी बात बनेगी, और तो कोई इलाज ही कोनी बेटा, और के इलाज सै? हैं? तो भाई जितने भी अपने समाज सेवी हैं, जितनी भी समाज सेवी संस्था है, उन लोगों तक या वीडियो पहुंचे तो एक चीज पर ध्यान दियो भाई, हट्टा कट्टा झोटा वर्गा छोरा था जमा, कंधा कुआंधा ब्योंत भी था सुथरा, सारा काम धाम सही था, लेकिन एक ये इस बीमारी ने आज खूड भी कोन छोड़्या भाई, पैर धरण जोगा खूड भी कोन रह रहा। तो यो परिवार बिल्कुल लास्ट स्टेज पे आके अपना एक समाज ते आर्थिक सहायता मांगण लाग रहा है, जिसते भाई 45 ते 60 लाख रुपया का जो है वो पैकेज है, उसमें इसकी विदेश में जाके जो ट्रांसप्लांट भी हो जाएगा और यो बच जाएगा। एक जो माता जी है उसने एक सहारा मिल जाएगा। यो भाणजा है अपनी पढ़ाई लिखाई सब किमे छोड़ के और दिन रात 11-11 बजे तक सेवा करण लाग रहा है। तो स्क्रीन पे भाई नंबर शो करण लाग रहा है, आप किसी भी तरिया की डाउट हो तो आप कॉल करके पूछ सको हो। जितना हो सके वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो और जितनी हो सके उतनी ज्यादा इस भाई की मदद करो। मिलण पहुंचो और अपनी आंखां ते देखो। कई बार के हो जा, समाज में थोड़े असभ्य लोग हैं जो झूठ भी फैलाते हैं, तो उस झूठी जो वीडियो जावा नी, उसमें जो ये सच्चे इंसान है नी, ये मर जाए भाई। तो सारे समाज सेवी, हर एक नागरिक तै यह रिक्वेस्ट है, संपर्क करो या फिर उरे मिलण आओ, भाई की हालात देखो, क्या हालात हो रही है। यो बच जाएगा, जिंदगी जी लेगा एक सुथरी, माता ने सहारा मिल जाएगा। तो भाई इस वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर करो। धन्यवाद।